uduk sodar tale huding gayan sama nom songsa tahari tanana trana tahari tari tahari tanana tahari abina to sabena tahari tanana trana nanari tahari tanana Halo, bonga buru do apa napin bon baga kota bon man. Jahai ko bon rumuk kena, teruk kan tawon ako. Apa napin bon baga ko. Adi raska bujana, langkah kan dia bujuk kan dia. Enak kau ni sering kita se. Masa kaki mesti langkah ada sering tabun me. Sedai haram bat ni anjom lida. Bang mal langkah ada sering lekas sana mal langkah theka coba asajen. Ada mah mesti. Kau dah di langkah ada sering gol lagi. coba uturina. Kaki, nito tu mami marahnya sering lele. Am tu buat di marah orang kanam. Hese, am jadi netar marah sering ke bam lele se. Ale hapen dirang gider pider pompong ko cel lele sana di ko. Ar nongka jadi abo lele lakcar babon culture dia. Tale ke sana macam apa tabuna. Am sana tolem se mami marahnya sering.
नालखान दिन ती सुबाई रुया इन दोनों ओना सांता लक्चर रे तुंदगी रुया ini betam kena nona rui mana bang bang inci leiter kan ya iya no jahatin din जीविता हंतिया इन दोनों लक्चर रे तुंदगी रुया आते हैं आम लेकिन बेजते कुड़ी अपन खातिर तके नो नो आल सांता सांता कोड़ा को गिदर को सनम ले लेक्चर को अच्छा बायदा आकार ये तलत्रियो आकार के मारे कना ढंगा बाना मो दोहर के तोपा सारी कना ओना दिमेतम कना इन दोनों लक्चर रे तुंदगी रुया banga banga ini betam kena nona rui mana बांगे इन दोनों नालखान ती सुबाई रुया ये जी ताहन बोर इन दोनों तुंदगी रुया banga banga ini betam kena nona rui mana इन बेटा कहीं तो इन ओना नालखान दिन तो सुबाई रुया ये जी ताहन बोर इन दोनों ओना तुंदगी रुया क्या थाले ini kita banga jawa इन दोनों मैं कथा को banjama banga jawa bang Agoy, homo dah jelas dah kena. Tole makan kita. No, kita baru ya. Rui makane, cida baru ya. Gapa kau tuan program baru kerana cikal kare. bang इन दोनों नालखान दिन सुबाई रुया इन तो मिट्टी लेतर कर बिना इन दोनों ओना सांता लक्चर रे तुंदगी रुया Cetale bama jam dia. इन दो मेरे कथा को banjama बांगे इन दो मेरे कथा को खान तीसवाई अंजुमा अरे तुंदर खान तीसवाई bagiya Bama jam tu. ba Amatan nuru saus. Alia kata bama jam. ba Bama jam. Alia kata bama jam. Bama jam. hey chapolan dancer Metam kena ni Alindo. Nyutun yang terdalam hatinya. Alindo. Kiliman में संगीत कथा अरे इन दोनों तुंदगी रुया Lihat kali. Alinya kata kamu jema. इन दो मेरे कथा को banjama Ona tunggu. Nena bunyi bang ona Bah. kudu bol dikalam. Nak tunggu bang. Paper donen nene kena. Hobor aku berayam. bang नो तुंदे खाने जो तीसवा तीरा बुच्चा हो बेटा ये नो जीवतान बोर नो तुंदे तो जतन दो ये नो जीवतान बोर नो तुंदे की इंदी रुया नो तुंदे अकर की इंदी जीवन करनातिया नो तुंदे खाने जो तीसवा तीरा बुच्चा हो बेटा नो तुंदे खाने तीसवा तीरा बुच्चा हो बेटा तीसवा तीरा बुच्चा हो ए छापो ए चा रिहर्सल स्टार्ट तो ठीक है तुझे रे Oke oke. ए अजय बिसा अरे चिता पे दिख तू ना रिहर्सल स्टार्ट बनवा ओके। चिता पे दिख पड़ा करना स्टार्ट बनवा चला kata ini meragapa ama adul nyamla kini mone chagapa ama katir teta kata ini meragapa ama adul लहा और हीरो ए ये कथा में बना जो में से में जमा बारी आजो बाबा चिदा से 50 खड़ा 60 टिया खड़ा दे छापोला रेकॉर्डर से बायना टाका छाप करना लहा आ नोक तेल जदि बाले रील से बाले चिके देखा ओले बिसम हीरो और लहा ए नि तो के को दुख चला को चिकारी उड़ करा ए नो यदि मम मोबाइल चरी तो ए होड़ कान भाबुलु ने से तो 30 समय चला बाबा आदि मम मोबाइल चरी तो मारे मारे ने से चला आलू के बेजते कुले पर छापोल आदर्शा चेक बाबा बहुत की दो ए बहुत की दो किमिल बता मत संगीत न कथा कर चेक लुकिना तो नोला ठाव के मनु बाबा लुकी तो नहीं कना गवर्नमेंट संता है गवर्नमेंट संता रे इनका तो बात को हुई कना इनका तो भंगार अब बात तो संता लुका तो बनुक करते को गोबरिस बनुक करते को धर्म बनुक करते को लगता लुका तो हुई कना गवर्नमेंट संता और गवर्नमेंट संता रे हपन रे तो कविता को कना बीत तो किधर मेरा नाम डांसर है डांसर मेरा नाम छापोल है छापोल
हम दूसरे वाला से बोलो से तू अपने बाबा चेंज के আজব মে খালি আমকে নাটক করা হইছে না নেতা করে ভিতর সব বললাম শুধু ইয়ান আমি তো নিলি বুঝাই গেলাম ভিতর সব বললাম একদম চাপ बाबा हम तो जाके बैठ के ये दौड़ी छापोल साला की संसार হ্যাঁ বাবা ঈদ পাটা কোন ইন তো ফারচি কথাই লই তো পাও তোরাম কানা ইন দৌনি ড্যান্সার বেগর বইতে হাতায় হিরো আল্লাহ এই আবেন 3 লাখ টাকা লিখা কত পড়ে চড়া চৌকাট বিটা আর তেই আবেন ওর কেন খেলবে না চৌকাট বাবা আমা মলং ভাগি তোমা মলং আলি লাখ টাকা কাতে আলি বই হাত দিয়ে 5 চৌকাট দিয়ে চাকরি তো বাঁধ সে মালি যাতে ও জেল বসে বাবা বাহুতলে রেকর্ডেশন প্রোগ্রাম আর অর্কেস্ট্রার থেকে তো সাকাম ভিডিও লেখা টাকালে রোজগার গইদা হিরো বাবা আম গুজরে 2-10 টাকা আর হতে লিয়াম কি বা আর জেল বাবা আম যদি কারোর টাকা লেখা করতেন বিএ এমএম পাস চকলি না ইংরেজ দেশম রে চালাও করতেন এর কারণে ইংরেজ বহুত সালে গেলে যদি সংসার কিয়া হিরো বাবা রুয়ারে রান আর জেলিবে না গুজরে মানে রুয়ারে রান আর রেগেরে জম্মা এমরে সাগিরা কথা নিকিরাস্তা হাবালি এম দাঁড়ে কিয়া মেঘার বাবা আমেম গুজুরে তো না ভান্ডান দোষ করবো তো না দাবিরে পুর ধুতে আর ওয়াল কাতে গেলি পারব ছিড়েও কে বাবা হিরো আল্লাহ এ আবে তো নুনো বড় বারবার পে বিড়াও কর বাবা না তো রাগিরা কথা তো বলছ না চিত্ত বাইরে গিয়া মত তো না যুগটা মেবাটা ফ্যাশন কানা ফ্যাশন বাহ আরে বাহ পিলচু পারগল এই আবার শান্তা হপন তিনে যাব লেখিল তো বল হাজালাক কানা উড়ে গেল ইয়াদিম মাঝিবা আরি চালি ধরম করো লাইলাচার সানমা বই বই তো বনা চাবাই বাবা আদি মাদিম কাতে দিথাই বা হারাম্বা রেগে তে পিতাও কইতে কানা আর আদি মাদিম কাতে নাম হতো গজা হিরো এই নিত্য গেল দেখি কুজোয়া বেঙ্কট হিরো আল্লাহ এক দিশে ধোকাবেন লুই আদি বাম্বা তিনে দিন বাঁচতে হয় তাই না ওনা দিন তো লো সামানো সংসারী না যাহা আরি চালি ধরম করো লালাচার কেনা ওনা কোন তো কাটি হওয়াইছা বাবা নয় লড়ে তো আবা আপনা কথা বাঙ্গা পান করা বুঝাও এ বারান্দা হয় এই আদি ভাড়াম কোসলে নাহা যুগরে কোড়া কুড়ি কত অ্যাডজাস্টমেন্ট একদম এই কাল ভাই একদম বাকি আছে ঠিক কথা গবলে এই কথা হিরো এ আম ঠিক কথা গবলে এই কথা এ ওনা দিকে তো এ নি তিন ধরি আবা বনা কথা এ বাঙ্গা পান করতা বনা এ ওনা হতে যাবি जो तुम ले हितलय जो तुम नाम हिरो আমরে নই মারা দাদা जो तुम ले देना गप जो तुम নাই না হ্যাঁ বাবা আলি বইহা দাও আলি লিকালি উহের দা আম জানে মেল লাগি তো করা মেনে এ বাবু এই তো চিনবে না এই দুই মেনি দা আবো সাউতা বড় শক্তয়া বাবা এই দুই মেনি দা মানো মহল বড় শক্তয়া আর এই খেন দুই মেরদা আবো শান্তার হপন ওরা মরে সিং মরে নিতে বদলতে আবো তো মিট দিতে পড় বাহা সরাই আর এই খেন দুই মেনি দা আবো সান্তার হপন মরে সিং মরে নিতে আবো তো বন বাহা সরাই বাবা এই দুই মেনি দা আবারেন গিদার পিদার যাহাই তো কাহারা ব্রুকন उनको गिदर पिदर बांग्ला इंग्रेजीते रडबन छाव का अलबन छाव का इने खंडो ससरो जुगरे बन सामान दाले का और एक खतुन मेनी दा आबरन गिदर पिदर आबो संतान रक्त बरोने को इन कान ऑल चिकी से संतान चिकी चमेरे आबो चलो तबोना ओने बेगर बाबा नीली संगी जा सीताया आरी चल बाबा इने खुया जन मेरा आरी चली चट्टा मारी चली आरी चली যে যে না করে ধরম করম এ বাবু নিজেরা ধরম কিছু যাবে রিলিফলি পাবে ধোয়া তাহলে কাল বাঁচাও তাই কত কে ভালিয়া বাবা আম ধরবেন হ্যাঁ এই নি তো ধরবে দুঃখ করতে এই সান্তার জাতিলি কাতে লিখাও কেনা কয়টা গাড়ে বদছি লইয়া দে বাবা ধরম কাটারি না ফাঁচা পয়রে দাঁড়ে চেপে দই বেঁচতে তুলকতে ধরম কাটা কোকে কাতে তুই কয়টা গাড় করি দেড় কথা চেক আম কয়টা গাড় করি দেড় কথা এই কয়টা গাড় করি দেড় কথা চাম্পা গাড়ে গিরে চোখতে ছাতি ঘব মির্জা মুসলিম লই আদিম বাবা ধরম কাটা আর কোন ধরম দূরছো টুটি দেখো টুটি ঝাড়া বাড়াই কো বেতে উড়াতে জেলে সিজো ধানো মাঝি তালি খবর হামুর উকু আগুল তালি ধরম কাটা মতে চমতে আর বাবু নিতেই নোয়ার কাটাবে নিতে কেন
আমরা ধর্ম বাঁচাও কেন ফাটলাও কিনা उन्हें जो धर्म में दूध दड़े के एनकन ईटे भट्टाए मारा घाटा में धर्म तो उनको छाती जाती तो ओ को सिप्पी सीढ़ी कितना হিরো বাবা ওনে তো নামাল নালহারে তালা হাতম কো বেভ্রাম কে দেয়া नहीं ओरा सुमुख तो बगा बाबा रोजल में आसाम नगर रे गोरम में कुड़ी लुगड़ी लपो भांदुर कते ओरा सड़क तक को হিরো আল্লাহ এই আবে তো জেলেবি না নো সামানো সংসারে সেগেল মেন উস্কুরা কানা বাড়াই ধোকাবেন নো সামানো সংসারে যদি আবে তাই নয় খান নো সামানো সংসারে না আরি জালি ধরম করো লালাচার সালামের বাতাও লাগাবে বাবা আলি পয়হাদারি বাতাও আর বালি বাতাও আলি আপত্তি তো হিউ করা না বাপতি হাতা দড়ি পূজা এ হাতা জায়গা তো কই বে ভাগাবে না ও কই হবে ভাগাবে না চেক আবে তো যদি আবে ভিডিও চালাও করবেন কাজো এ ভিডিও বে আর 5 টাকা তেনা চলবে हाँ 5 का कते के जो असुलो लगा लिए मेन कन 18 तो बली असुलो 5 का कते के जो असुलो लगा लिए असुलो री न बापती हसारे गे ছাপল 150 না হেসেল হাবাউ গতি মে উসে এই। দাঁড়াও গতি মে डांसर डांसर लाठी को बदन डांसर दन आगो। और को बांग कर लाठी को बदन আমরা নিয়ে চালান আমরা আমার জাহাতে জিনিসপত্র মেরা থারি বাটি ফেন কোন জাহাতে যা যাবতে আলাগা মেনা কাতলা ওরা কথা সালাম মারা উড়াতে দিবে আর বাবা যা কো জিনিসপত্র মেরা কাতে ওরা কথা সালাম বাহির সে লেপটা ঢুকে তারপরে বাবা ছেড়ে চিকেন ডালে করা এই যে লেখা তুই আন্দো সরকার ए डांसर एकदम डांसर आलागा जहां बस का बेडिन लुगुई लापट टाका बस में लगा और बाबा कोना जहां हरपते को भेजाओ कर मिया ओना को जत तो बढ़ गए ना मारा वाला दिबे हैं और बाबा যদি নামা পান একদম লেপটা ঢুক করতে একদম দুটা बाबा नौना लाठी बेगना करना तो है बेस्ट ठीक बेगना में है बेस ठीक लेगा तो बेरा में हिलो और हिलो चल में चिकन लगी तो ले चल में चिकन लगी नौना लाठी में तो सेंजाला रोहनी आकिना भागरा दुकिन हाथा और बाकिन हाथा आली बहानो नौना लाठी में चोखा दिली हाटी চাঁদমুখে এটা তো চেঞ্জ হই না চাঁদমুখে চেঞ্জ হই না তেইনা সবার সংসারে চিতা কেন হই না চাঁদমুখে চিতা কেন হই না এটা তো মন্ত্র করতে যা মেটকে রিভিঝিমি করতে যা তাতে করোড় কাল কাজ বুঝাইয়া कोई कर भी ना कर पिया कहीं दामन बदे कहीं दाई लिया ताते कोड़ा रोड कल के बुझाया ही दामन बदे ही दाई गया था बाबा ना यार दालियां को उखड़ बिना कोई कर बदे ही दामन बदे ही दाई लिया ना यार मैं ही दाई लिया আমার দিতে 300 টাকা পয়সা ইট গজরে আমার দিতে 300 টাকা পয়সা আমনে ঘর पे যেতে কোড়ি পড়তে তো 300 টাকা পয়সা 300 বার ओहो बांग से बाबा ठुका लाचार बेटा तो कर बेटा तो कर ते जाइए बेटा ते जाइए लाचार बेटा ते जाइए बेटा दावे में जाते कोड़ा रोल करके बुझाइए लगता बेटा जाइए बेटा
আদিম দাদা নাই কেউ কই এই বেশ বই বুঝই না নাই বেশ বাবু যায় আদিম দাদা বেশ বই বুঝই না ইলে না বই চুরুক কে মহাকাল চুরালে বাবু যায় আদিম দাদা বেটকি বিজমি কি বিজমি বাবু যায় আদিম দাদা আদিম দাদা তাতে তাতে যে কোড়াম কো প্রণাম করো আরে বাবু যায় আদিম দাদা আদিম দাদা নাই কেউ কই চলো ওনা কোলে দাঁড়ে না মারা ওনা তো সব দিকে মে নাই কেউ চলো আদিম দাদা পার কমরে ওটা এই গীতে জিরে চলো আদিম দাদা চলো না চলো চলো না Samano sumari singgil to salagawin tupuri jiwiman আদিম দাদা এই দই থেকে চলা দড়ে নাই কেউ কই এই দই থেকে চলা দড়ে ওই নাই কেউ কই এই দড়ার জন্য এই দই থেকে চলা দড়ে নাই কেউ কই আদিম দাদা এই দই থেকে চলা দড়ে আরে কইবে আদিম দাদা দই থেকে চলা দড়ে আরে আদিম কইবে দাদা আদিম দাদা আদিম দাদা Naike baba Honyari nyaram da tita titir mire kana haralinya tite da Why আদিম দাদা তেই আবে না দিতে দাদা কা বাজন bajuni আর আদিম দাদা সম্বন্ধ বা আদি বিলচু বর্গরেন হন হপন কো অকই হো আবে না দিতে দাদা কা বাকো জমনুয়া menkan cida naike ba tome kan unku adim ren jai kor ko cida tome no to ko দুলারের বিনা কো না বৈশম হাবি আর টিকিতে দেখো are thori ya kare naike baba unku disa marti kinte da ko কারা তো সম্বন্ধ বা আবেন্দ কুড়ি দুড়ি রেখো आगे निकल जा menkan naike baba cida naike baba চিদা সে আবেন্দ কারবেল মেটাং বিধুয়া কি সংসারটা সমান করতে সংসারটা সমান তাই করতে কুলি ধরে না মারা উড়াবে নই চপলে জবান গিরিয়া কথা বলে ছি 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 আদিম দাদা তাই কেবকু পড় গেছি না উড়ারে তাই করতে যে চেলান বাটি লতা কই রাখো নই টেনশনে পাঁচা গিরিয়া কথা
আদিম দাদা নাই কেমকু তাহলে আমরা এই জন্য আমার সংসার তো বলতে না নাই পামটা না আদিম দাদা আমার সংসার কত লোক চালা আজ বলতে না নাই কেমকু पंचान पे पंचान पे पंचान पे तमाम को बड़ी करा दूंगा का নাই কেমকু पूरी रोगों को तमाम নাই কেমকু দুনি তো নাম দোসরে চালাবে তো নিতোকে চালাও করতে নাম নিতোকে চালাও করবে তো নিতোকে চালাবে তো चला कर अदिम दादा নাই কেমকু चला कर अंदर उड़े कर उका वालम चला अदिम दादा বই চালা उका নাই वालम चला বই চালা নাই কেমকু उका वालम চলা। चला अदिम दादा নাই কেমকু एक आलम बागी गिरी तो अदिम दादा নাই কেমকু आलम बागी गिरी বই বগি বা নাই কেমকু বই বগি বা अदिम दादा तू चला तू हम दोनों तो चलावे तू नहीं तो के चलाओ का तब तो उससे चढ़ा को मैं चला नहीं तो के चलाओ का चढ़ा को लक्चर बेटा लक्चर बेटा लक्चर बेटा लक्चर बेटा लक्चर बेटा নুনে হই যা বেটা ছিটা বাম কোগি কেনে বেটা ছিটা বাম কোগি কেনে লেকচার বেটা হাত ও করি পাজাবি বেটা ও করি পাজাবি ও করি পাজাবি লেকচার বেটা লেকচার বেটা বাবা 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 Salamin gay, iya kata bayar jom kita. Iya kata tu, sida ya joma. Iya kata gitu, iya kata gitu. Ona kulir ko, tapam tu pun kena. Iya kata gitu, iya kata gitu. Oh nyari nyadam, nawa sama nam sungsar kone. Dum jalan kata. Nawa sama nam sungsare single salgau kena. Alinya tiya ira khatir ge. Hinda nawa sumai talare. Bidwa gidar kono di. Mama, amdom santar kena. Yo, amdom bangal kena. Haben to be somaj re nod kena bin yo. Be kharab re nod kena bin. Haben bin juri pari kan khati. Ye lok kena yo. Ye lok kena. Men kan yo. Ma bin gelein bin baba. Ma lein bin yo. Hindu cida bin janam kadinya yo. Cida. Talamay, talam hoy na talamay. Tina kati manalin niya. Inya katha kita ba majam kada. Inya da no order da bintena. Sarinyira, sarinyira. Ona, jirak kasem gonginya. Una kata manal dunya, noda da alosinam jawaiwa. Ama kata kata boy anjom niya. Ona te kata tehen iril me kath ni jawai kante. Gaw makaduk. Hape tir ke bang jo hape dulu batan. अबे तो तता का बका दुनिया दुलारी बिला का बोझ भाभी अबे तो करबर बीत हो किधर
এই ভাকরাই তাও হতা মেনতে ওর কাছে বাক ওরা হবাব তারা চোদি এই ধুন্দা টাবা কেই ভাকরা গেট কি জায়গা দি হতা মেনতে ওরা রহম জাগে নতুন তো ভাই এরে মনে একদম হাত মোড়াও কর কাল গজ দে আলহামদুলিল্লাহ ধুন্দা বাইনে দামে দে বা নতুন তো দাদা রাইন ভাই না বা দাদা নতুন তো ভাই না বা দাদা নতুন তো ভাই না এই যা नहीं मरण दादा ताला दादा आणि बारे गिबुल करते आणि नाही बोला की दबाव करे बाबा अच्छा बेटा ओय बाबा मरण दादा तो मेदाल किती या अच्छा बेटा ए बाबा अलग दादा सामान संसार तो बाबा बालताय ना अलग दादा सामान संसार को ना जहां से गिला डूब चला ठीक है तो नहीं कि तो अच्छा बेटा ठीक है तो सामने संसार तो बोलते हैं ना सामने संसार को तुला उठो चला ओए बाबा चल आनंद नोटे करनो जाने के लिए दर्द बांचाओ चलो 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 दौड़ बांचा का बुगिया लक्षर बेटा दौड़ बांचा का बुगिया तो दिशा में तो बागा ही चवाओ करा लक्षर बेटा बागा ही चवाओ नहीं के बुको आदिम दादा नुआतो आदिम दादा आओ संगी जोड़क चला कर रहे दो वाह सामान हम संसार या सामाल नहीं के बुको गौरव सामाल बुगा सामाल नहीं के बुको सीधा ही बागी आटो नहीं के बुको सीधा ही बागी आटो आदिम दादा नहीं के बुको आम दाहन मोर माहेगे नहीं के बुको आम गोय कते रहतो हबल मिटा लाचार नहीं के बुको सजड़ा मिटा धराम जहां तीन दिन गे नो आधार तेरे भान चाव की दाना दिन दादा पूरा दिन दो नहीं के बुको नो आदि माजिया फकड़ा लातार की दाना दिन दादा नहीं के बुको लातार नहीं के बुको आदिम दादा ए हमें राय दो नहीं के बुको क्या हमें राय दो आदिम दादा नहीं के बुको ईशु मुदो बांग आदिम दादा ईशु मुदो बांग नहीं के बुको ई लिखा के तेनु आतो दिसमरे रोड ररा लगाए को आदिम दादा ररा लगाए नहीं के बुको नार हीरो बाजे अखड़ा करते दो डबा की चपाट गिटका नहीं के बुको आकार या ताल तिरियो ढोंगा बनाम की लेरता गिटका के बाबा और आते के तो आदिम दादा आबा तागिरे के आबा कुले मुचा तबाटी रे आबा तागिरे के मेरा को आदिम दादा नहीं के बुको आबा तागिरे के मेरा नहीं के बुको आदिम दादा नहीं के बुको अरे मरान हजार ही मेरे रकम की आदिम दादा अरे मरा हजार ही मेरे रकम की दादा नहीं के बुको होई दामिने ठेर ठेर कौन हुआ नुआता मैडम तो करती तने नहीं के बुको आदि मुर्गे को नोट फोड़कर खातिर बिल्तु बोरगोल जाती परी बांग को बादावेर खातिर जो दोनों को दिया एक खाती आदिम दादा नहीं के बुको चलो आदिम नोट तो बाबू बाबू ताईना नहीं के बुको चलो आदिम दादा चला चलो नहीं के बुको चलो आदिम दादा चलो
बाबू मला उडाल्या शिल्पी उडते रे कदा भीती चलो ते चलो ते तळा गोळायचे बाबा बाबा दिला गोळायचे उडे दिला द्या ही बाबू भीती उडके गेला ये मोठा होईल गेला तेरा चला उत्तर आहे आदिन गेला अभी रात तो रात मोड़े में नहीं बहुत मजे लगे बाबा बेटा को पढ़े तो बहुत जावे करा बाबा सुताए नाम करा काल का जी बुझाए करा बाबा तो से बहुत मजा में रही पे ए बाबा तो से बहुत मजा में बहुत जावे करा पटा तो बाबा उधर गेला आदिम दादा आदरोडे बहन के बंकर आदिम दादा बाबू चला लेके मुको चलो हिजरी बाबा बाबू पीछे जो कदा चली चिके या बाबा चली चिके या आदिम दादा चला आदरोडे तो भगवान दादा आदिम दादा चलो आदिम दादा चलो हमसे फांसी कुछ तो काटता ना बाबा ना फांसी में मर गया तो पागत ये गुल कर दिया बाबा है बाबा बाबा बहुत हरी कोई तो रहा बाबा टाके टाके ना साइलेंट किया बाबा जाने के बहुत बात जरूर आ बाबा चलो से अस्पताल दिगड़ो है बाबा चलो से बाबा चलो से अस्पताल दिगड़ो है बहुत की कुछ लगे किनार मारा करा चलो से चलो बाबा अब रे आपके मुगाटे लुकीन बादशाह जो तू बात सीखने बाबा जिंदगी बादशाह रोड़ा आज चलो चलो उसे ना अस्पताल बोली दिखी रे बाबा उसे ना अस्पताल बोली दिखी रे आदिम दादा नहीं के को चला दो ताहिर के बाबा आदिम दादा तो बाबा तेरा भूतरा आदिम तो बाबा तेरा चला आदिम दादा चलो बाबा बाल हिंदुआ सामान और संसार को ना दो बाली योडक चलाओ बाली योडक चलाओ बाबा बाबा बहुत गिरा जीव चला कर रे बाबा लुकिना कोई हड़बो दे बाबा आलो बेटी दिया लो यादी मम बाबा बानी टाटी ते बाबा लुकिना कोई हड़बो कालो बेटी दिया संताना को घाटते बाबा লুকিনা গই হরব আলমের মহিলা আদি বার্নি ঘাটরে বাবা আমার জায়গা জাপানে ঠাই মালিক দে বাবা ঠাই মালিক দে বাবা নাহা আর হিরো এ নই আদি মম্বা বাবা ফকরে লাতারে যদি গুগুদ হইও খান নো সামানো সংসারীরা আরি চালি ধরম করো লাইলাচার সানমাবে বাতা লাগাবি না কি বাতালি বাবা বাতালি ইনুয়া সান্তার সাতা সামানো সিবে আদো तीसरा वाली कार्ड को परो बाबा तीसरा बाबा ওই বাবা আদি মাঝি বাবা আরি চালি রেইরি লাইলাচার ধরম করো ট্যাঙ্কুরা 30 का 30 वाली कार्गो परमा बाबा 30 का 30 वाली कार्गो परमा आदि माजी बाबा अरे चली रेरी लई लगचा धरम करो सानमा मना बत्ता रे मना बत्ता रेबन में ना कर लीजिए बाबा रेबन में ना कर लीजिए हीरो और नहा बाबा लो यादी बाबा सोने को सिक्किड़ते हमें तो बोल में तो मेरे बेन कर रहे दो बाबा छापोला डेंसर की कुछ कर रहे दो उसे रहने तो के गोली दे तो का किन बेन लुआ तू सी मना बाहर रहते बाबा ओना तायो बारनी बांध रहे तो पुसा बगते नवा दूती दाढ़ी है तेरा बेजोरू वड़ी चुबे सीखी बुगा धर्म गोसाई मारा मुरु आज जा रही उठे ना पे तो इकाता बे बाबा आले दो आ तू होड़ते कुली चाटका लगे गुरी हताड़ी दा अबे जो तू
কুলি চাটকারে দারাম না কানা দড়ম কাতেন সারি সারজম সামানম সারতাল পাতরা পাইতার কাতেন তে আবে তুম দুয়ারে জি তো কদাই সামানম সংসার সামানম সংসার Singgil titiri paner piyoki lota dade sajaobe Singgil titiri paner piyoki lota dade sajaobe Samanam sangsare Senggel dosal gawe Piriti niri dibe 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 Samanam sangsare